बाबा गोरखनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो गोरखपुर। राइटर ऋषि ईसा गर्दा सैया के बात का बताई हो, सुनबू तो पानी झर जाई हो। हर सुनबू तो पानी फेंके बाबू बुझलो। सैया के बात का बताई हो, सुनबू तो पानी झर जाई हो। जाने कोई सन मजा ओ हार दिले बकारी जहिया पी के भतारा दारुआ जाला। सखी रे ढोड़िया खूब खाला, जहिया पी के भतारा दारुआ जाला। सखी रे ढोड़िया खूब खाला, अरे कदम चबा गला का कोही अपनो कोई के मारे ला बना के पीला। बकारी जहिया पी के भतारा घरे आ जाला। सखी रे ढोड़िया खूब खाला, जहिया पी के भतारा घरे आ जाला। सखी रे ढोड़िया खूब खाला। अरे आप सुन रहे ब्रिजेश बारूद की आवाज में यूपी और बिहार बकारी सखी जहिया पी के भतारा घरे आ जाला। सखी रे ढोड़िया खूब खाला, जहिया पी के भतारा घरे आ जाला। सखी रे ढोड़िया खूब खाला। अरे का कहिए सखी एकदम निर्दयी मिलल बा।